तहरीक इंसाफ मखसूस सीटुनि जी हक़दार करार। इलेक्शन कमीशन ने पेशावर हाई कोर्ट जा फैसला कालदम। सुप्रीम कोर्ट मखसूस सीटुनि बाबत 70 सफ़नि ते ॿधल अक्सरियती फ़ैसिलो जारी करे छॾियो। चूंड निशान न ॾियणु सियासी जमात जे चूंड विढ़ण वारी आइनी ऐं क़ानूनी हक़ खे मुतासिर नथो करे। नई आइन या कानून सियासी जमातुनि खे चूंड में उम्मीदवार बीहारनि खां रोके थो। इलेक्शन कमीशन 80 मां 39 MNAs खे PTI जो ज़ाहिर कयो। बाक़ी 41 MNAs खां 15 ॾींहनि अंदरि सही थियल बयान वठी मखसूस सीटुनि ते PTI उम्मीदवारनि खे नोटिफाई करे। सुप्रीम कोर्ट जो इलेक्शन कमीशन खे हुकुम। जस्टिस अमीनुद्दीन ऐं जस्टिस नईम अख्तर अफगान जा जजिस बाबति इख़्तिलाफ़ी नोट नामुनासिब करार। ॿिनि जजिस इलेक्शन कमीशन खे चयो त अक्सरियती फ़ैसिले ते अमल न कयो। अहिड़ी राय मुल्की सलामती लाइ हानिकार ऐं इंसाफ़ जी फ़राहमी में रंडक विझण जी कोशिश आहे। तफ़सीली फ़ैसिले में अक्सरियती जजिस साथी जजिस जस्टिस अमीनुद्दीन ऐं जस्टिस नईम अख्तर अफगान ते सवाल उथारे छॾिया। तफ़सीली फ़ैसिले में चयाऊं त साथी जजिस अक्सरियती फ़ैसिले सां इख़्तिलाफ़ ऐं उनखे आइन ख़िलाफ़ करार ॾिनो। फ़ैसिले सां इख़्तिलाफ़ सनन हक़ आहे पर सनन तरीक़ो मुनासिब नाहे। जस्टिस अमीनुद्दीन ऐं जस्टिस नईम अख्तर अफगान पंहिंजे फ़ैसिले में जेको कुझु लिखियो उहो खेनि सूंहे नथो। परेशान कंदड़ ॻाल्हि आहे त जजिस राय ॾियण महिल हदूं ओरांगे विया। चूंड निशान न हुअण सबब मखसूस सीटूं न ॾियण इलेक्शन कमीशन तरफ़ां इज़ाफ़ी सज़ा हुई। इलेक्शन कमीशन बुनियादी मुखालिफ़ दौर तौर केस विढ़ंदी रही। कमीशन जो बुनियादी कम साफ़ शफ़ाफ़ चूंडूं कराइण आहे। इलेक्शन कमीशन आम चूंडुनि में पंहिंजी ज़िम्मेवारी पूरी करण में नाकाम रही। मखसूस सीटुनि बाबति तफ़सीली फ़ैसिले में सुप्रीम कोर्ट इलेक्शन कमीशन जे किरदार ते बि सवाल उथारे छॾिया। फ़ैसिले में चयो वियो आहे त इलेक्शन कमीशन मुल्क में जमहूरी अमल जी ज़ामिन ऐं हुकूमत जो चोथों थंब आहे। चूंड अमल में इलेक्शन कमीशन जी वाज़े ग़लतियुनि सबब अदालती मुदाख़लत ज़रूरी थी वेंदी आहे। ऑडियो लीक कमीशन केस ॿुधणी लाइ 5 रुकनी लार्जर बेंच जोड़ी वई। जस्टिस मंसूर अली शाह बेंच जी सरबराही कंदो। जस्टिस अमीनुद्दीन, जस्टिस याहिया आफरीदी, जस्टिस जमाल मंदूखेल ऐं जस्टिस मुसर्रत हिलाली बि बेंच में शामिल। जजिस कमेटी में गैर जमहूरी रवैयो ऐं वन मैन शो आहे। जस्टिस मंसूर अली शाह कमेटी में वापसी लाइ 3 शर्त रखे छॾिया। संदसि चवण हो त अॻूणी कमेटी बहाल करे जस्टिस मुनीब खे शामिल न कयो वियो त कमेटी में न वेहंदुसि। फुल कोर्ट ऑर्डिनेंस ज़रिए तरमीमनि ते अमल कयो वञे। ऑर्डिनेंस ज़रिए तरमीमुनि ते अमल दरामद जो फ़ैसिलो कयो वञे। जस्टिस मंसूर अली शाह जो प्रैक्टिस एंड प्रोसीजर कमेटी खे ख़त ॿुधायो वञे त जस्टिस मुनीब खे छो हटायो वियो। कानून वाज़े आहे त 3 ॾींहनि अंदरि आज़ाद उम्मीदवारनि खे पार्टी में शमूलियत करणी आहे। आज़ाद उम्मीदवार जी कंहिं जमात में शमूलियत वारो अमल वापसि नथो थी सघे। कानून वारे वफ़ाक़ी वज़ीर आज़म नज़ीर तारड़ जो सुप्रीम कोर्ट जे फ़ैसिले ते रद्द अमल। चवे थो पार्लियामेंट जी कानून साज़ी सुप्रीम कोर्ट जे फ़ैसिलनि खां मथां ई आहे। अदालत में फ़ैसिला उन उसूल ते थींदा आहिनि त केरु रिलीफ वठण आयो। PTI न सुप्रीम कोर्ट न इलेक्शन कमीशन न ई वरी पेशावर हाई कोर्ट में धुर हुई। अदालती फ़ैसिले बावजूद सवाल पंहिंजी जाइ ते मौजूद आहिनि। अॼोके फ़ैसिले में चयो वियो आहे त आइन ॿीहर लिखियो वियो आहे। PTI इलेक्शन कमीशन खां फौरी तौर सुप्रीम कोर्ट जे फ़ैसिले ते अमल दरामद जो मुतालबो करे छॾियो। फ़ैसिलो जमहूरियत जी मज़बूती करार। मखसूस सीटुनि PTI जो हक़ आहे। इलेक्शन कमीशन बिना देर अदालती फ़ैसिले ते अमल करे। चेयरमैन बैरिस्टर गोहर अली जूं मीडिया सां ॻाल्हियूं। 28 सेप्टेम्बर ते रावलपिंडी में जलसे जो बि ऐलान। चवे थो जलसे जी NOC लाइ दरख़्वास्त जमा कराए छॾी आहे। कंहिं बि गैर क़ानूनी तरमीम जी भरपूर मुखालफ़त कंदासीं। सुप्रीम कोर्ट में 63A नज़रसानी दरख़्वास्तूं ॿुधणी लाइ मुक़रर। 5 रुकनी लार्जर बेंच 3 सेप्टेम्बर ते ॿुधणी कंदी। ज़रिन मूजिब प्रैक्टिस एंड प्रोसीजर कमेटी जस्टिस मंसूर अली शाह जी अदम शिरकत बावजूद
केस ॿुधणी लाइ मुक़ररु कयो। बेंच जी सरबराही चीफ जस्टिस जस्टिस क़ाज़ी फ़ाइज़ ईसा कंदो। कराची में पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी जी सदारत हेठ पीपल्स पार्टी के तर्जुमाननि जो इजलास। आईनी अदालत बाबत पीपल्स पार्टी के मौक़िफ़ ते बदल नुक़्तनि ते ख़यालनि जी ॾे वठ। इजलास में MNA आसफा भुट्टो ज़रदारी ऐं औरत विंग जी मरकज़ी सदर फरियाल टालपुर भी मौजूद। शेरी रहमान, शाज़िया मरी, निसार फोड़ो, शर्जील इनाम मैमुन, नासिर हुसैन शाह, सईद गनी ऐं ॿिया शरीक। इजलास में आजिज़ धामरा, मूसा गीलानी, नबील गबोल, शर्मिला फारूकी, शैला रज़ा ऐं ॿियनि जी शिरकत। पाकिस्तान ऐं सऊदी अरब विच में मुख़्तलिफ़ शोबनि में मिसाली लाॻापा आहिनि। ॿई मुल्क ॾुखे वक़्त में हिक ॿिए सां कुल्हो कुल्हे में मिलाए बीठल हूंदा आहिनि। सदर आसिफ अली ज़रदारी जो इस्लामाबाद में सऊदी अरब जे क़ौमी दिहाड़े ते कोठायल तक़रीब खे ख़िताब। चयाईं यकीन आहे त मईशत ऐं दिफ़ा समेत ॿियनि मामलनि में लाॻापा वधीक मुस्तहकम थींदा। वज़ीर आज़म शहबाज शरीफ वीडियो लिंक ज़रिए ख़िताब कयो। चवे तो मुआशी तरक्की ऐं कारोबारी सरगर्मियुनि में वाध लाइ सऊदी जा उपाउ साराहजोगा आहिनि। तक़रीब में मरियम नवाज़, सऊदी सफ़ीर, वफ़ाक़ी वज़ीरनि ऐं ॿियनि जी शिरकत। लेफ्टिनेंट जनरल मोहम्मद आसिम मलिक DG ISI मुक़र्रर। लेफ्टिनेंट जनरल मोहम्मद आसिम मलिक 3 सितंबर ते नयूं ज़िम्मेवारियूं संभालींदो। लेफ्टिनेंट जनरल मोहम्मद आसिम मलिक हिन वक़्त एडजॉइंट जनरल जा फ़र्ज़ निभाए रहियो आहे। लेफ्टिनेंट जनरल मोहम्मद आसिम मलिक पंहिंजे कोर्स में एज़ाज़ शमशीर ऐं बलोचिस्तान में इन्फेंट्री डिवीजन कमांड करे चुको। लेफ्टिनेंट जनरल मोहम्मद आसिम वज़ीरिस्तान में इन्फेंट्री ब्रिगेड कमांड भी करे चुको आहे। कारूंजर जी रुगो 21,000 एकड़ एराज़ी के महफूज विरसो करार ॾियण वारो फ़ैसिलो रद्द। सिंध हाई कोर्ट मीरपुर ख़ास बेंच समूरे कारूंजर के महफूज विरसो करार ॾियण जो हुकुम ॾेई छॾियो। सेक्रेटरी सक़ाफ़त के ॾिनल तौहीन अदालत जे नोटिस खां पोइ अदालत में पेश वकील शंकर लाल मेघवाड़ अदालत के ॿुधायो त कारूंजर जबल रुगो 21,000 एकड़नि ते नाहे ॿधल, उहो अटकल 1.5 लख एकड़नि जी एराज़ी ते पकड़ियल आहे। आर्टिस्ट सैफी सुमरो जी पेंटिंग्स 2017 खां फेरियर हॉल में रखियल आहिनि। गुम नाहिनि थियूं। सक़ाफ़त खाते जांच रिपोर्ट पधरी करे छॾी। ड्रामे में नज़र ईंदड़ पेंटिंग्स साॻियूं आहिनि। ड्रामे जी रिकॉर्डिंग फेरियर हॉल में कई वई। रिपोर्ट में चयो वियो आहे त आर्टिस्ट सैफी सुमरो पंहिंजी पेंटिंग्स वापसि वठण में का बि दिलचस्पी न ॾेखारी। पेंटिंग्स मालिक ऐं फेरियर हॉल इंतज़ामिया विच में ग़लतफ़हमी पैदा थी। पेंटिंग्स हॉल में मौजूद आहिनि। ऐं शेख बिरकियो में ज़ाल के क़त्ल करण बाद जवाबदार पाण खे बि मारे छॾियो। गुलाम रसूल बहलीम मुबैना तौर वण में फाओ खाए ख़ुदकुशी करे छॾी।